नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो के। मैं जात हूँ आज नाना गांव। अउ मैं अउ दादू भर जात हन, एदला नहीं लेगत हन हम। चल, चल गा, पानी वानी गिर जी। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आज के हमारे एक नया वाला ब्लॉग वीडियो में। आज बाबू, मैं और मम्मी आज पहली बार हमन जात हन बाबू के नाना यहाँ, दादू के गा। तो बने रहू संगवारी हो आज के हमारे नया वाला ब्लॉग वीडियो में। चल, चल बेटा। काला ओढ़ा दिस रे खात। देखा ला। यही दे रखे रही सुई में रूम। ओकर टोपी झाप नहीं खावत। ये है छोटे होवत है ना, धर धर ओके धर। वो वाली धरा के मत धर। ओला धर ले, वो ओढ़ाए के तको काम आथे। अरे, उतना ना, टुनु, टुनु। टुनु, टुनु। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के फिर से एक ब्लॉग में। अभी अउ कह रहे हैं, लेकिन वो बात है कम से कम 2 दिन हो गए और आज फिर से बनात हन ब्लॉग ला। काबर बताऊँ, इतना गेप गेप काबर आत है, टाइम ही नहीं मिलत यार एकदम ज़्यादा। अभी गाँव में रहे हैं, अबे मन चल दे रहे तो हाँ अपन नाना यहाँ गा, तो मैं अकेला हो गए रहे और आज जात हूँ मैं रायपुर फिर से कि इतना दिन के लिए ब्लॉग आहे, अब कब कंटिन्यू ब्लॉग देखे मुझे पता नहीं है संगवारी हो। जब तक के हमर मन साथ रायपुर नहीं जाही तब तक के गा मैं फिलहाल तो अभी अकेला रहिथों वहाँ। और आज फिर ये जात हूँ अभी 7:30, 8 कुछ बजे सुबह कन के, और मैं निकला था। अरे अरे, माँ पापा मन काम में चल रहे हैं और महू जात हूँ रायपुर। और हमारे यहाँ दाऊ अभी सोए है और बरसात में देख सकते हो घर द्वार मन, ये तो इधर एक बरसात में निकल जी तैसे लगत है। तो बसंती बैठे है चुपचाप। चा दे ला। तो ठीक है संगवारी हो, हो सकी तो आगे बनाहूँ, नहीं फिर हो सकी ब्लॉग के एंड यहीं पास हो जाही। हाँ।